बचपन से ही यहाँ काम करत हो? हाँ, मैं तो वहाँ करथँव करे बर, लेकिन आना जाना यहाँ लगेच रथे। हाँ, हाँ। हाँ, महल में। हाँ। अभी सामान पहुँचाए गे रहें। हाँ, बीबी करा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के राजू साहू और आप मन के लिए लेके आ गए हैं एक ठो फिर से वीडियो। और संगवारी हो, आज के वीडियो बहुत खास होने वाला है, काबर कि हाँ, मैं सारंगढ़ में। संगवारी हो, सारंगढ़ के ऐसे एक जगह हवय, जे सारंगढ़ ह ओकरे कारण प्रसिद्ध है संगवारी हो। और मैं बात करत हूँ सारंगढ़ के राजमहल के बारे में संगवारी हो, और का पूरा जानकारी है आप मन ला वीडियो के माध्यम से बताए के कोशिश करिहाँ। संगवारी हो, आप मन देख सकत हव, मैं पूरा एंटर कर चुके हवं और यहाँ पर है गेट, और यही गेट से हमन अंदर एंटर करथन। तो चला, आप मन ला का का है ओला दिखात हवं। तो संगवारी हो, सबसे आप मन ला खास बात बतात हवं मैं यहाँ के जो एंटर करिहा, स्टार्टिंग में मतलब एंटर करिहा, तो हवय चौकीदार के घर, मतलब जहाँ पुराना राजा रहिस हे, तेमन के चौकीदार रहिस हे, चौकीदार रहय, जेमन ड्यूटी देवय, तेमन के, मतलब कहीं न कहीं ये चीज़ मन ला देख के संगवारी हो, मतलब पुराना जमाना के राजाओं मन के ख्याल आथे। और यही ह ज़्यादा इंटरेस्ट बात है कि आजकल के घर में ऐसे देखे बर नहीं मिले। तो संगवारी हो, चला आगे बढ़थन और का कुछ खास है यहाँ के आप मन ला बताए के कोशिश करथन। संगवारी हो, ओ तो रहिस एंटर के जगह, आप मन ला और मोर पीछे में हवय ते मकान के बारे में मैं बताथंव। संगवारी हो, जब राजा रहिस हे तब से मकान मन बने हवय और आप मन देख सकत हा ओकर हाल कैसे हवय, किस प्रकार हवय, मतलब थोड़ा बहुत टूटे फूटे। और यही मन रियलिटी बतात हे संगवारी हो कि राजा, जो राजा पहले के रहिस तेकर द्वारा बने रहिस हे, ओकर रियलिटी पहली यही बताथे। तो संगवारी हो, मैं ह राजाओं के बारे में बता देवं, सारंगढ़ में सदियों से ही गोंड़ मन के शासन चलत आथे संगवारी हो। और संगवारी हो, ये तो रहिस ओकर पुराना घर। आप मन ला चला मंदिर के ओर लेके चलथन और मंदिर ह का कुछ बात हे तेला बताथन। संगवारी हो, ये हरे मंदिर, जो कि राजा के पुराना मंदिर रहिस हे। यहीं राजा जी ह पूजा पाठ करे हवय। आप मन देख सकत हवा, कुछ इस प्रकार से हवय। और संगवारी हो, यहाँ के माहौल बता देवं तो यहाँ बहुत से दूर दूर से इंसान मन राजा के महल ला देखे बर आथे और बहुत ज़्यादा भीड़ भी लग जाथे संगवारी हो। और यहाँ की बात करें तो बढ़िया गार्डन टाइप के भी हवय, बढ़िया फूल वूल खिले हवय और हर वीडियो के आगे में आप मन ला दिखही। और आप मन ला और जानकारी के लिए ले चलथन राजा के का का आविष्कार करे रहिस हे, जनता के लिए का कुछ खास करे रहिस हे तेकर। और संगवारी हो, यहाँ बहुत सुंदर से फूल लगे हवय, जो वाइट वाइट से बढ़िया दिखत हे और एती भी बढ़िया दिखत हे। और ये रहिस मंदिर, जो कि आप मन ला बताए हवं वही जगह। त आप मन नज़ारा देख सकत ह, कतका सुंदर हे संगवारी हो यहाँ के राजा के महल। और जो पुराना ओती किला देखत हा आप मन, वही हे राजा के महल हे। और पूरा आप मन ला राजा के महल ला बताहूँ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला वहाँ के मतलब नज़ारा देखाए से पहले ये जो दादाजी से मिल गए हवं और ओकर से पूछताछ करथन कि राजा महल के बारे में का कुछ खास हे। तो दादाजी, सब ला पहले आप मन के नाम बताथा हमारे पब्लिक में, दर्शक मन ला। ज्वाला सिंह सिदार। तो संगवारी हो, दादाजी बतात हे, ओकर नाम हरे ज्वाला सिंह सिदार। तो आप मन बचपन से ही यहाँ काम करत हो? हाँ, मैं तो वहाँ करथँव करे बर, लेकिन आना जाना यहाँ लगेच रथे। हाँ, हाँ। हाँ, महल में। हाँ। अभी सामान पहुँचाए गे रहें। हाँ, बीबी करा। हाँ। हाँ। तो मतलब यहाँ राजा के बीते के बाद, हाँ, कौन कौन रहिथे और इंसान रहिथे कि नहीं, यहाँ आदमी रहिथे कि नहीं, यहाँ रथे ना, रथे, आदमी रथे यहाँ। हाँ। ओकर बेटी मन सब हैं, चार झिन तो इहें रथे। हाँ। हाँ। पुष्पा, हाँ, मेनिका, और कमला तो नहीं रहे यहाँ। वो तो माल खरीदा में रथे, वो हर, कमला हर। तो दादाजी, आप मन जब छोटे से रहा, हाँ, तब से राजा ह रहिस हे, हाँ, मतलब, हाँ, आप मन के साथ खेले कूदे तो नहीं हो, हाँ, लेकिन देखे जरूर हो आप मन के। ओकर पिताजी ला देख डारे हमें। और खोरवा राजा अहो बेटी से बहुत ले जाना था मैं। वहाँ पहले राजा साहब गुजरिस, ओकर बाद राज तिलक ओला दिन। बोला, हाँ, वो गुजरिस ना, तो अभी मेनिका ला दिन है। त आप मन ह राजा के महल म, हाँ, कब से काम करत हवा? मैं तो बचपने से ले आज जात हँव यहाँ। तो संगवारी हो, दादाजी जो कि बता जात हे, आप मन देख सकत हा, बचपन से ही दादाजी ह राजा महल म काम करत हे। और वैसे दादाजी, आप मन यहाँ का के काम करथा? कुछ? मैं लाइट वाइट कुछ कहीं के काम वाम करथँव अभी। हाँ। और यहाँ मतलब कब से यहाँ ला बंद कर चुके हवय कि एंटर नहीं करन देत हवय कोई भी इंसान ला? हाँ, नहीं जान दे, बहुत बहुत दिन से है। जब राजा साहब जियत रहिस ना, तब से मना रहिस हे। हाँ, ओकर मरे के बाद भी मना है अभी तक। वहाँ जान नहीं दे अंदर ला। हाँ। और दादाजी, हमर दर्शक मन ला बताथा कि यहाँ राजा रहिस, त राजा के द्वारा का का आविष्कार किए गे रहिस, अच्छा काम किए गे रहिस हे, आप मन मोर दर्शक मन ला बताथा। हाँ। जैसे कि राजा के द्वारा स्कूल बनवाए गिस हे। हाँ, स्कूल तो इच रहिस हे पहली के। अच्छा, और बड़े बड़े मंदिर बनवाए गिस हे। हाँ, मंदिर, का कहते हैं तुहर, ये मंदिर है दे अंदर में यहाँ, ये दे समलेश्वरी। हाँ। और काली मंदिर है। हाँ। वो एदे बगल में, ये रोज मन के बनाए बनाए है। रोज मन के। और पूजा पाठ मन सब दिन इहें करथे। और मंदिर भी जाथे वहाँ ला, काली मंदिर ला। ये हर निजी ओ मन के। हाँ। तो संगवारी हो, दादाजी से मिल के बहुत अच्छा लगिस हे, बहुत अच्छा जानकारी भी दिस हे दादाजी ह। और आप मन ला ले चलथन ओकर आविष्कार जो कि करिस हे स्कूल के, आप मन ला स्कूल बताथन, फिर लास्ट में आप मन ला बताए के कोशिश करबो महल ला। संगवारी हो, महल ला बताए के बाद ही वीडियो ला एंड करबो। तो ज़्यादा लंबा नहीं करते हुए छोटे से क्लिप लेथन स्कूल के, फिर ओकर बाद हमन राजा महल ला दिखाए के कोशिश करथन। तो संगवारी हो, दादाजी से मिल के बहुत अच्छा लगिस। और आप मन ला बता देथन, राजा के द्वारा बनाया गया स्कूल यही हरे, और राजा नरेश चंद्र सिंह मेमोरियल स्कूल के नाम से ये स्कूल हवय। और संगवारी हो, ये स्कूल ह लगभग 1989 में बने हवय, मतलब कि अभी 2024 से काउंट करिहा त लगभग 30 से 35 साल पुराना स्कूल हरे। यही स्कूल ला बनाए गे रहिस हे और बहुत बहुत बड़े मंदिर के आविष्कार भी करे रहिस हे, जो कि आप मन देख सकत हव। और यति पुराना बिल्डिंग मन भी हवय। तो संगवारी हो, चला फाइनली आप मन ला बताथन राजा के महल ला का कुछ खास हे और बढ़िया हे तेला। संगवारी हो, ये मोर जो पीछे में दिखत हे गेट, वही से स्टार्ट होथे राजा के महल हा। एती जतका बताए रहे आप मन ला, वो ग्राउंड रहिस हे और यही से राजा के महल स्टार्ट होथे। और मोर जो पीछे में देख सकत हा आप मन, मोर पीछे में हवय, वही राजा के महल हे। और संगवारी हो, अंदर जाके परमिशन नहीं मिल पाथे। और आप मन के कमेंट में कमेंट अगर रही, त राजा के महल पूरा अंदर से आप मन ला बताहा परमिशन लेके। तो संगवारी हो, वीडियो ला एंड करथन यहीं पर। चैनल सब्सक्राइब करके वीडियो ला लाइक कर दहा और बेल आइकन की घंटी ला प्रेस जरूर करिहा। और ज़्यादा से ज़्यादा हो सके आप मन के छोटे भाई समझ के वीडियो शेयर करिहा ज़्यादा से ज़्यादा। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।